श्री रामचंद्र कृपालु भजन हरन भव भय दारुण। হরে কৃষ্ণ, ধন্যবাদ, প্রণাম। আমরা কৃত্তিবাস রামায়ণের উত্তরকাণ্ডে আছি। আজকে আমরা শ্লোক সংখ্যা 77 থেকে কন্টিনিউ করব। কৃত্তিবাস রামায়ণ উত্তরকাণ্ড শ্লোকা নম্বর 3367 অনওয়ার্ডস। টপিক লব কুশের সহিত রামের যুদ্ধ। কটক হইল পার নদ নদী নীরে, জল শুকাইল কটকের পদভারে। जल शुकाइलो कटकेर पदभारे, इतना सैन्य था। पाद भोरे पाद भोरे, यानी कि पैर से आस्ते आस्ते उठते जा रहा है जल पाद भरे। नदी शुकाइलो माटी हইলো गुड़ा गुला, गगन मंडले लागे कटकेर धूला। पूरा धुला धुला हो गया। समरे गेलेन राम कमल लोचन, भरत लक्षण परी आछे शत्रुघ्न। जाकर देखा राम जी ने तीनों भाई पड़ा हुआ है। आर परी आछे ठाट छय अक्षहिनी, देखिया उद्विग्न हইলেন रघुमुनि। छह कैसे? एक एक का दो दो करके था। लव कुश दुई भाई करे अनुमान, এই বুঝি সৈন্য লয়ে আসিলেন রাম। সংগ্রামে মৃতটি বিখ্যাত শ্রীরাম, ইহাকে মারিতে পারি তবে থাকে নাম। এই যুক্তি দুই ভাই করে কানাকানি, হেন কালে আসিলেন সীতা ঠাকুরানী। জানকী বলেন কিবা করো দুই ভাই, কটকের মহারল শুনিতে যে পায়। यस अशोक प्रभु। हरे कृष्ण प्रभु। ये इनके गुरु ने, लौकुश के गुरु ने, वाल्मीकि जी ने तो उनको शिक्षा लाभ में वो बताया होगा। ये बताया था कि तुम कौन हो, तुम्हारे पिता कौन है, उनका काम क्या है, उनका नाम क्या है, उनका आदर्श क्या है, जो भी है ये बताया था। तो फिर इनको नहीं, यहाँ पर जिस तरह से बताया सब अनजान है। तो लवकुश को तो ये बताई गई थी, लवकुश समझ गए, यहाँ लिखा गया कि समझ गए कि राम आए शायद। तो नहीं, पूरा रामायण कथा खाली सुनाए थे उनको, इनका परिचय नहीं दिए थे। यस सुमना गौरंगी माता जी। प्रभु जी वो पहचानते नहीं थे, बस राम कथा, राम के बारे में जानते थे। देखते हैं। हाँ, जाना एक्चुअली अपने माता को बोलते थे ना कि सब राजा लोग आ रहे हैं और आश्रम गड़बड़ कर रहे हैं, हम आश्रम साफ करते हैं, नहीं तो मुनि आकर क्या बोलेगा, ऐसे बोलता था। अभी सचमुच जानकी माता बाहर आया देखने के लिए। ये बहुत आवाज हुआ, इतना सैन्य आया, बहुत आवाज हुआ। जानकी बोलेनो कि बा करो दुई भाई, কটকের মহারল শুনিতে যে পাই। কার শনে করিয়াছো বাদ বিসংবাদ, কোনদিন লবকুশ পারিবে প্রমাদ, পারিবে না পরিবে, মানে কব গন্ডগোল में पारिबे माने झगड़ा कर देगा। সীতা দেবী উভয়ে করেন সাবধান, শত শত আশীর্বাদ করেন কল্যাণ। अभागीर पुत्र तोरा निर्धनेर धन, अंधेर नयन तोरा मायर जीवन। ऐसे बोल रहे सीता मैया। काय मन वाक्य यदि हई आमी सती, तो सबारो युद्धे कारो नाही अब्याहति। अगर मैं सती नारायण हूं तो सबार युद्धे कारो नहीं नाही अब्याहति, कोई जीत नहीं सकते आप लोग से, ऐसे कुछ। तो সবার শনে যারা এসে করে রন,
না যাবে ফিরিয়া দেশে তারা একজন। অব্যর্থ সীতার বাক্য নহে অন্য মত, যা বলেন যাহারে সে ফলে সেই মত। এতেক বলিয়া সীতা চলিলেন ঘর, চরণ বন্দিয়া চলে দুই সহোদর। রামের সহিত কাহা সে বাজারে মিউট করিয়ে। রামের সহিত যুদ্ধ করে মন, সেই মত বেশ করিলেন दुईजन। रामेर सहित युद्ध करे मन, इन लोग का इच्छा हुआ राम जी के साथ युद्ध करने, সেই মতো বেশ করিলেন दुईजन। वैसे ही बेश किया उन्होंने। क्या किया देखते हैं। तूर्ण पूर्ण बाण लइलो, धनु लइलो हाथे, पूरा रेडी हो गया। जुजिबारे दुई भाई चले आनंदेते, যেখানে শ্রীরাম তথা গেল দুইজন, तीन राम एक ठाई देखे सर्वजन। हरि बोल। दुजन भी राम जी जैसे दिखते थे। एक बल एक रूप एक ही सुठाम, एक ही विक्रम सबे देखे तीन राम। राक्षस बानर आदि যত সেনাপতি, অনুমান করে তারা বুদ্ধি বৃহস্পতি। राक्षस बानर आदि যত सेनापति, सब अनुमान यही कर रहे। तीनों को एक जैसे लग रहा है। हाँ बोलिए। अभी यहाँ पर हनुमान जी से भी एक बार उन लोग का युद्ध हुआ था। हनुमान जी भी आए थे वहाँ पे। अच्छा, ये तो नहीं दिखाया गया। देखते हैं आपको कैसे मालूम दिखाई दे। पूरा पढ़ लिया आपके? पहले ही दिखा चुका था, तब जाकर लास्ट में राम आते हैं। अच्छा। पंचमास गर्भवती जानकी যখন, সেকালে তাহারে রাম করেন বর্জন। লক্ষণ আনিয়া তারে রাখে বনে, इहारा सीतार पुत्र हेन लय मने। ओ इन लोग को ये सब लग रहा था। ओ ये लग रहा है ये दोनों इनका ही। সেই গর্ভে হইল যমজ সহোদর, ত্রিভুবন জয়ী দুই বীর ধনুর্ধর। এই কথা রঘুনাথ করে অনুমান। राम जी भी यही सोच रहे। নতুবা ইহারা কেন আমারও সমান। सब बोले जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। নতুবা ইহারা কেন আমারও সমান। এই দুয়ের যুদ্ধে রাম না দেখি নিস্তার, প্রাণ লয়ে দেশ প্রতি আগুসার। এই যুক্তি শ্রীরামের বলে সেনাপতি, হেন কালে হৃদয়ে সুমন্ত্র সারথি। মিউট মিউট। মাস যখন জানকী গর্ভবতী, হেন কালে তাহারে বজিলার ভক্তি। রাখিলাম তাহারে যে वनवासे। ये सुमंत्र बोल रहा है क्योंकि लक्ष्मण जी सुमंत्र लेके गया था। याद है? याद है? सुमंत्र को इस पार रखा था, नदी क्रॉस करके सीता मैया को वाल्मीकि के आश्रम में रखा था। काले ताहारे। हाँ बोलिए। तो लक्ष्मण जी तो पहले आए थे, उनको काहे नहीं आभास हुआ? लक्ष्मण जी कहाँ है अभी तो पता नहीं चल रहा। अच्छा, लक्ष्मण जी तो भूल गए हैं। लक्ष्मण जी को तो पहले मार दिया। वेरी गुड क्वेश्चन। यस, भगवान का इच्छा। गुड क्वेश्चन, गुड पॉइंट। हेनो काले ताहारे बर्जिला रघुपति, राखिलाम ताहारे। सुमंत्र बोल रहा है राखिलाम ताहारे जे এই বনবাসে, আমি ও লক্ষণ দহে ফিরে গেনু দেশে। অতএব রঘুনাথ এই সেই বন, सीतार दुई पुत्र हेन लय मन। हमको लग रहा है যমজ দুই সহোদর বুঝিয়ে প্রকার, পরিচয় লহ প্রভু তোমার কুমার। সুমন্ত্রের কথা শুনি রামের বিস্ময়, উভয়ের কাছে গিয়া দেন পরিচয়। রাজা দশরথের তো নয় আমি রাম, তোমরা আমারই মতো ধর রূপ শ্যাম। তেজ ধর আমারই ধনুর্মান, আকৃতি প্রকৃতি দেখি আমারও সমান। হরে কৃষ্ণ। পরাক্রম আমারই না হয় অন্য জ্ঞান, অতএব করি আমি বলহ বিধান। সে কারণে আমি পরিচয় চাই, পরিচয় দেহ কেহ তোমরা দুই ভাই। পরিচয় দেহ কিবা আমারও নন্দন, এমন হইলে আমি না করিব রণ।
না জানিয়া মারিব কি আপনত নয়। एक सेकंड कॉल लेना ही पड़ेगा। प्रभु जी मोट है, सुनाई नहीं दे रहा है। वेट अभी बाप प्रभु जी कॉल में बात कर रहे हैं। सॉरी, माता जी का फोन था, उसे लेना ही पड़ा। ओके, পরিচয় দেহ কিবা আমার নন্দন, এমন হইলে আমি না করি বরণ, যা না জানিয়া মারিব কি আপনত নয়, যাব তো না লই প্রাণ দেহ পরিচয়। শুনিয়া সে কথা দেহে করে কানা কানি, কেমনে বলিব নাম, নামও নাহি জানি। এই নাম নেই জানি। আজি গিয়া জিজ্ঞাসিব জননীর ঠায়, কার পুত্র আমরা যমজ দুই ভাই। দুই ভাই যুক্তি করে কেহ নাহি শুনি, ডাকিয়া রামেরও বলে তর্জনে গর্জনে। এতদিনে অবধরে শনে দর্শন, পরিচয় দিলে হবে কোন প্রয়োজন। পুত্র হয়ে কেবা করে রণপিতা শনে, আপনার পুত্র বলি ভাবো কেন মনে। सवाल खड़ा कर दी। আমাদোহা দেখিয়া যে কাঁপিলে অন্তরে, পরিচয়েতে কারণে চাহ বারে বারে। তোমারে কহিব শুনো অবধ শ্রীরাম, বড় ভয় পাও তুমি কি করিতে সংগ্রাম। বড় ভয় পাও তুমি কি করিতে সংগ্রাम, इसलिए सब कर रहे हो तुम। लड़ाई करने से तुम डर रहे हो, इसीलिए तो ऐसा सब बात कर रहे हो। দুই ভাই চতুর না জানে পিতৃনাম, ভান্ডাইল কপটে বুঝিলেন শ্রীরাম। পরিচয় নহিল হইল গালাগালি, সর্বসৈন্য বেড়ে লব কুসুমহা বলি। শ্রীরাম বলেন নাহি দিলে পরিচয়, সাবধানে যুজ সৈন্য না করিও ভয়। আমার 56 কোটি মুখ্য সেনাপতি, 3 কোটি আমারও যে মদমত্ত হাতি। শ্রীরাম বলেন নাহি দিলে পরিচয়, সাবধানে যুজ সৈন্য না করিও ভয়। अच्छा ठीक है, परिचय नहीं दिया, ठीक है, अभी फाइट करो। 83 কোটি যে উত্তম বলিষ্ঠ ঘোড়া, অক্ষহীনী 70 যাহাতে পৃথিবী জোড়া। সুগ্রীব ও অঙ্গদেরও আছে কোটি সোনা সেনা, যার যুদ্ধ দেব দৈত্য কাঁপে সর্বজনা। ভল্লুক অসংখ্য আছে রাক্ষস বানর, আমারও অনেক ঠাট কটক বিস্তর। এতেক কটক পরে যদি আজি রণে, তবে अपजस मोर घुसिबे भुवने। इतना रहने के बाद अगर मर गया तो मेरा अपजस होगा पूरा त्रिभुवन। बाहिया बहिया बाछिया बाछिया वीर देह चारि भीते, बेष्ट जेन दुई शिशु नारे पलाइते। बाछिया बाछिया वीर देह चारि भीते, उनको घेरने को नहीं पालाइते, एकदम चुन चुन के पूरा भेजो ये इनके साथ फाइट करने। चारों तरफ से उनको वेस्ट माने घेर लो। মন্ত্রীগণ সহ রাম করেন মন্ত্রণা, বাছিয়া কটক দিল চারি ভিতে থানা। চারো ওর হস্তি হয়ে চলাইল প্রথমত রণে, पहले हाथी चलाया। विपक्ष মরুক হয় হস্তির চাপনে।
পাইয়া রামের আজ্ঞা কটকের তরা, চলায় প্রথম রণে হাতিয়ার ঘোড়া। রাহুত মাহুত ধায় শিশু ধরিবারে, দুই ভাই দুই ভিতে ধনুর্বাণ জোরে। লব বলে কুশ ভাই যুক্তি করো সার, রাম সৈন্য কাটিয়া করিব চুরমার। দুই ভাই কুপিয়া ধনুকে বানে জোরে, হস্তি হয় কাটিয়া গগনে বান উড়ে। লব ত্যাজিলেন বান নামেতে আহুতি, স্পেশাল বান আহুতি বান। এক বানে কাটিয়া পড়িল কোটি হাতি। কুশ বান এরিল নামেতে অশ্বকলা, কাটিল ৮৩ কোটি তুরঙ্গের গলা। চারি ভিতে সৈন্য যুজে লব কুশ মাঝে, নানা অস্ত্র লইয়া সে দুই ভাই যোজে। সৈন্য দেখি দুই ভাই চিন্তিত অন্তর, কেমনে মারিব ঠাট কটক বিস্তর। বহুত সৈন্য চিন্তিত হো গিয়া লব কুশ, এত সৈন্য লইয়া যুজিতে এলো রাম। ইহাকে মারিতে পারি তবে থাকে নাম। সতীপুত্র হই যদি থাকে মনিবর, এখনই মারিয়া পাঠাইব যমঘর। মুনির আশিসে হয় সর্বত্র কল্যাণ, সন্ধান পুরিয়া লব কুশ এড়ে বান। শঠ চক্র বান লব পুরিল সন্ধান, এটি স্পেশাল বান। শঠ চক্র বান ত্রিভুবন যুজে যদি নাহি ধরে টান। কুশের প্রধান বান বেড়া পাক নাম, বেড়া পাক বানে কুশ পুরিল সন্ধান। হেন বানে দুই ভাই জুড়িল ধনুকে, সন্ধান পুরিয়া রে उठे अंतरिक्षे। ये दो भाई, ये दो स्पेशल बान, एक जन शॉर्ट चक्र बान और दूसरा बेड़ा पाक बान। सिंहेर गर्जने बान तारा हेन छुटे, सत्तर अक्षयनी सेना दुई भाई काटे। अरे बोल एकदम खत्म सेना। समरे आछिल भल्लुक बानर, हाथे करी केह गाछ केह बा पाथर। सुग्रीव अंगद जुजे वीर हनुमान, कोटि कोटि सेनापति जुजे सावधान। राक्षस भल्लुक कपि रूपे भयंकर, नाना अस्त्र एड़े तारा पादोपो पाथर। ठीक है, इन लोग सब आक्रमण कर अलग अलग चीजों से। राक्षर बानर और जते को भल्लु निरखिया कुश लव करिछे कौतुक। लव बोले कुश भाई शुनह वचन, देखो देखो कटकेर विकट बदन। हेन सब मुख कबू नाही देखियार, देखिते शरीर जेन पर्वत आकार। हाँ, लव कुश को बोल रहा है। अलग अलग सब, कोई भल्लू कोई बानर, ऐसे तो कभी देखा नहीं सैन्य। बानर भल्लू कबीर। हाँ बोली माता जी। हरे कृष्णा प्रभु जी, हनुमान जी तो लड़ाई नहीं किए थे लव कुश से, वो ध्यान तो लगाए पिता का देखे। अभी अब देखे पिता राम, अच्छा रामचंद्र जी है तो वो खुद ही बच गए जंजीर में, लेकिन लड़ाई नहीं किए वो लव लोग कुश बांधे थे उनको दोनों को, खुद ही बन गए थे हनुमान जी, वो लड़ाई किए ही नहीं। हाँ लड़ाई नहीं की थे, लेकिन लव कुश दोनों उनको बांध के वहीं पर रखे हुए हैं। हेन सब मुख कबू नाही देखियार, देखिते शरीर जेन पर्वत आकार। बानर भल्लु कबीर जुझिछे बिस्तर, नाना अस्त्र एरे तारा पाद पाथर। राक्षसेरा बान एड़े पुरिया सन्धान, लव कुश देखिया ना हय आगुआन। लव बोले कुश भाई कार मुख चाई, बिकट कटक मारी पारी दुई भाई। विकट कटक मारी पारी दुई भाई, बहुत बड़ा कटक, माने शरीर से आकार से देखने में भी बहुत डिफरेंट टाइप। विकट সেই দিকে দুই ভাই পুরিল সন্ধান, সন্ধান পুরিয়া এড়ে তীক্ষ্ণ তীক্ষ্ণ বান। ঠিক আছে, বানে বিন্দ রাক্ষস বানর যত পরে, যেমন কদলি বৃক্ষে পরে মহা ঝরে। सब मर गया, ठीक जैसे झर हुआ और केला गाछ गिर गया वैसे सब गिर गया। सब बोली लव कुश की जय। कोई लव कुश के पक्ष में नहीं है लग रहा है। लव कुश की जय। लव बोले कुशेरो की शिक्षा चमत्कार, राक्षस बानर आदि पड़िल अपार। परे युद्धे आसिलेन सुग्रीव बानर,
দ্বাদশ যোজনানে পাথর 70, ক্রোধ ভরে পর্বত উপারে দুই হাতে, ইচ্ছা করে মারে লব কুশের শিরেতে सर पे एम कर रहा है। বানে কাটি লব কুশ করে খান খান, আর বানে সুগ্রীবের লইল পরাণ। হরে কৃষ্ণ। তবে তো অঙ্গদ বীর আসিল সত্তরে, ধরিবারে चाहे दोहे আপনার জোরে। ये सुन के हमको एक ही चीज याद आ रहा है, वो कृष्ण लीला में लास्ट में यदुवंश एक दूसरे को भगवान लीला समाप्त करने के आगे सब कुछ एक दूसरे को खत्म कर दिया, इसे लग रहा है। तबे तो अंगद वीर आशिलो सत्तरे, धरिबारे चाहे दोहे आपनारो जोरे। अंगद दोनों को पकड़ने का प्रयास कर रहे हैं। ऐते को भरिया ऐते को भाबिया वीर, लाफ दिया जाए लब कुश बाने पड़ी, तार पूरे गाए जा। পড়িল অঙ্গদ বীর সেই বান খেয়ে, হনুমান আসিলেন হাতে গদা লয়ে। পর্বত পড়িল লব কুশের উদ্দেশ্যে, পর্বত পড়িল পর্বত ফেকা, বানে কাটি লব কুশ ফেলায় আকাশে। কুশ বান মারে হনুমানের উপর, হনুমান মূর্ছিত সে পড়িল সমরে। দেখিয়া হনুর দশা অপার বানর, অপর বানর दूसरा बानर, त्रासे पलाइया जाए होइया कातुर। सब भाग गया हनुमान जी को चेतन देखकर। जागते रहो सब। बेड़ा पाक बान कुश पुरिल सन्धान, बेड़ा पाक सवाकार लइल परान। राक्षस भल्लुक से पड़िल कपिगण, इहार मध्येते एड़ाइल तीनजन। अमर कारणे एड़ाइल तीन वीर, दुई कटकेर रक्त बहे जेन नीर। सब मर गया लेकिन एड़ाइल तीनजन। कौन तीनजन? भल्लुक, राक्षस, बानर। श्री राम लवकुश तीनजन। हाँ वही होगा। रक्तेते भासिया नदी हईल पाथर, पाथर सॉरी। দেখিয়া রামের মন। জি অঙ্গদ, হনুমান আর সুগ্রীব তিনজন ছিল। এই তিনজনের মধ্যে তো সুগ্রীবের কথা বলেই দিল মারা গেছে, তাহলে কি অমর তিনজন কে রইল? এই তিনজনই আমি যেটা বললেন, রাম লবকুশকে তাহলে তো রামচন্দ্র আছে, চারজন আছে। তাহলে হনুমানজি ওই অচেতন হয়ে গেছে, বাকিরা তিনজন আছে ওটাই মনে হয়। দেখি আগে। রক্তেতে ভাসিয়া নদী হইল পাথার, দেখিয়া রামের মনে লাগে চমৎকার। আছিল 56 কোটি শ্রীরামেরও সেনা, হস্তি হয়ে ঠাট আর নাহি একজনা। শ্রীরামের সেনাপতি বীর মহামতি, গিয়াছিল রণস্থলে সৈন্যের সংহতি। ओके, श्री राम का जो सेनापति था वो कहीं दूसरा जगह गया था, गियाছিল রণস্থলে সৈন্যের সংহতি। श्रीरामेरो आगे कहे कर जोर हाथ प्राण लोए देशेते चलो हो। रघुनाथ वो वापस आके बोल रहा है भाई कोई है नहीं हम लोग का, चलिए वापस चलते हैं। सेनापति वापस आके बोल रहा है যদি রঘুনাথ দেশে করো গমন, তবে তো সবার রক্ষা নতুবা মরণ। শিশু নহে দুইজন সাক্ষাৎ যে জম, ত্রিভুবনে বীর নাহি দোহার সম। শ্রীরাম বলেন আসিলাম সৈন্য সাথে, সব সৈন্য মজাইয়া যাইব কি মতে। মজাইয়া সর্বস্ব কেমনে যাব ঘর, সাবধানে যুজো সৈন্য না করি ও ডর। সেনাপতি সকলে রামেরও আজ্ঞা পায়, ধনুর্বাণ হাতে করি যুজিবার যায়। একেবারে সব সৈন্য পুরিল সন্ধান, সন্ধাन पुरिया रे तीक्ष्ण तीक्ष्ण बाण। जितना बचा कुचा था उन लोग भी अभी अटैक कर रहे हैं लवकुश को। कोटि कोटि तीक्ष्ण बाण सेनापति रे, लवकुश निरखिया आगु नाहि सरे। सेनापति सकले लागिल चमत्कार, पलाइया सब सैन्य हইল चक्राकार। सेनापति भंग दिल लवकुश हासे, डाक दिया श्रीरामेरे बोले लवकुशे। যুদ্ধে ভঙ্গ দিল রাম তব সেনাপতি, হেন ঠাট কেন রাম আনহ সংহতি। हेन ठाट, ऐसा ठाट क्यों लाया? कुछ अच्छा लगता, आपका सेनापति भी खत्म हो गया।
कैसा सेना लाया आपने? हेन ठाट केन रामानो संगति पाइया श्री राम लज्जा करेन उत्तर যায় যাক ঠাট আমি আছি একেশ্বর আমি আছি একাকী তোমার দুইজন এক বানে পাঠাইব সমন সদন তিনজনে এত যদি গালাগালি হইল সে সকল সেনাপতি আবারও আসিল লবকুশ চারিদিকে সে সকল সেনাপতি আবার আসিল ये क्या हुआ फिर वापस आ गया सेनापति जब इन लोग तीनों कर रहा था वो लोग भाग गया था बचा कुचा जो था जो लड़ाई कर रहा था भाग गया बाद में कोई आ गया फिर अच्छा कहे कि रामचंद्र लड़ रहे हैं ना अभी तो वो लोग आ गया फिर লবকুশের চারিদিকে হইয়া বেরিলায় লবকুশ নিরখিয়া অগ্নি হেন জলে সেনাপতি সকলে যখন জোরে বান লবকুশ দেখিয়া না হয় আগুয়ান সেনাপতি গণের যে সে যত অস্ত্র ছিল ফুরাইল সব বান তুন্ন শূন্য হইল তুন্ন শূন্য মানে বক্স जो है खाली हो गया সেনাপতি গণের রণে করিল বিরোধী বলে লবকুশ সেনা সকলের প্রতি তোমার সবা কারো যুদ্ধ হইল অবসান মোরা দুই ভাই भाई होगा मोरा दुई भाई पूरी एखोनो सन्धान है तुम लोग का तो पूरा खत्म हो गया स्टॉक अभी हम लोग अपना स्टॉक निकाल ले ये हम लोग को दिवाली में होता था ऐसे कुछ एरिले बान गोटा तारा जेनो छुटे सेनापति 56 कोटिरो माथा काटे कितना बार 56 कोटि माथा काट रहे हैं এখানে 56 কোটির সেনাপতির কথা বলছে একজনকেই বলছে আচ্ছা বাসুকি তক্ষক যেন বানের গর্জন পড়িল সকল সৈন্য নাহি একজন সৈন্য পড়িল সকল সৈন্য নাহি কো দোসর সবে মাত্র শ্রীরাম আছেন একেশ্বর চলিয়ে अभी फाइनली अकेला है राम जी চিন্তা গনিলেন রাম হইয়া উদাস ডাক দিয়া লবকুশ করে উপহাস সর্বলোক বলে তোমার ধার্মিক শ্রীরাম অলক্ষিতে যত তুমি করিলা সংগ্রাম দুজনের প্রতি যদি তিনজনে রোষে ধর্মনাশ হয় মরে আপনার দোষে হস্তি হয় ঠাট কটকের নাহি সংখ্যা সতী পুত্র আমরা যেতেই পাই রক্ষা इसलिए हम लोग बच गया কহেন শ্রীরাম কিছু হইয়া লজ্জিত তোমারা যে কিছু বলো নহে অনুচিত तुम लोग सही बोले পৃথিবী মণ্ডলে আমি রাজ চক্রবর্তী নাহি জানি কতেক ঠাট আসিল সংহতি ये कलेक्शन करके लाया था अशोक प्रभु सेनापति को भेजा जाओ कलेक्शन करके लाओ यहाँ से वहां से क्योंकि सब जगह तो युद्ध चक्रवर्ती सम्राट थे सबको परास्त किया था उनके अधीन में जो था जहां था वहां से भेजा था के पारे जिनिते मोरे এই ত্রিভুবনে পুত্র বিনা আমাকে নাহি কো কেহ জিনে আমার পুত্রের স্থানে আছে পরাজয় পিতাকে জিনিতে পুত্র পারে শাস্ত্রে কয় পিতাকে জিনিতে পুত্র পারে শাস্ত্র কয় शास्त्र कहे पिता से जीत सकता है पुत्र बिकॉज पिता समानी মানে সেম अपना एक्सपेंशन है तो नो प्रॉब्लम हमारा कृति देखी তোমরা দুইজন মম পুত্র হও যদি না করিও রণ পরিচয় দাও কিবা আমার নন্দন লবকুশ বলিয়া তোমরা দুইজন রাবণ দুর্জয় বীর ছিল লঙ্কা দেশে আমার সহিত রণে মরিল নিঃশেষে শুনিয়া রামের কথা দুই ভাই হাসে ডাক দিয়া রামচন্দ্রে বলে অবশেষে শুনো তোমারে বলি অবধ শ্রীরাম বড় ভাই ভয় পাইয়াছ করিতে সংগ্রাম পুত্র পুত্র বলিয়া চাহিছ পরিচয় হেন বুঝি সমর করিতে ভয় হয় हरे कृष्ण समझ में आ रहा है इन लोग तो दूसरा लाइन में बात कर रहे हैं কোথা শুয়াছ তুমি পিতা পুত্র রণ আপনার পুত্র বলি কেন ভাবো মন রণেতে পণ্ডিত তুমি নিজে মহারাজ বারে বারে পুত্র বলো নাহি বাসলাজ রাবণে মারিয়া কত আপনা বাখান করিলে বীরের হাতে ভালো মতে জান অধিক কি কব রাম শুনহ উত্তর
बोले रावण मारिया का तो अपना बागा ना, रावण को मार के तुम बहुत अपना ढिंडरा पिटा रहे हो। पोरिले बीरेर हाथे भालो मते जानो, तुमको मालूम अच्छा से कि अभी तुम हम लोग के हाथ में पड़ा हो, इसीलिए तुम पुत्र पुत्र कर रहे हो। ऐसे लव कुछ बोले। অধিক কি কবরাম শুনিও উত্তর, ক্ষত্রিয় হইয়ে কেন হইলা কাতর। বহুত মানে লটকা रहा है राम जी को। আমরা মুনির পুত্র সেই মত বল, তুমি তো ধরণীপতি কেন করো ছল। শ্রীরাম বলেন শুনি, শুনো বলি লবকুশ, বালকেরও সহযুদ্ধে কি হবে পৌরুষ। তোমাদোহে দেখি যেন আমারও আকৃতি, পরিচয়ে নাহি দিলি তোরও অল্পমতি। কটক পড়িল আমি না যাইব দেশে, অবশ্য করিব রণ যেবা হয় শেষে। আমার সহিত যুদ্ধে কারো নাহি রক্ষা, এখনই দেখাই যত অস্ত্রেরও পরীক্ষা। পিতা পুত্রে গালাগালি কেহ নাহি চিনে, গালাগালি অন্তে যুদ্ধ বাঁধে তিনজনে। মহাক্রোধে রঘুনাথ করেন সন্ধান, দুই শিশু উপরে এরেন মহাবান। নানা অস্ত্রে এরেন শ্রীরাম কোপাম্বিত, মহাব্যস্ত লবকুশ পলায় তরিত। দুই ভাই পলাইল রাম পান আশ, তাহার বানেতে গিয়া আবরে আকাশ। অন্ধকার হইল সংসার যে সেই বানে, আগু হয়ে জুজিতে না পারে দুই জনে। এই মতো দুই ভাই গেল পলাইয়া, বিলাপ করেন রাম রথেতে বসিয়া। শ্রীরামের বিলাপ। ইয়েস, হরে কৃষ্ণ। এইখানে যেটা বলেছে না 3493 তে, এক সেকেন্ড 3493 একটু পৌঁছতে দিন। আমার পুত্রের স্থানে আছে পরাজয়, পিতাকে জিনিতে পুত্র পারে শাস্ত্র কয়। বলো। এই পরাজয় মানে এখানে হরে কৃষ্ণ প্রভুজি, এখানে ওই পরাজয়ের ওখানে লিখেছে না আমাদের বইতে, মানে যে এইখানে অভিশাপ ছিল নিকষার, রাম পরাজিত হবে পুত্রের কাছে। নিকষা হচ্ছে রাবণের মা। हमको जो समझ में आ रहा है इधर पढ़े लाइने लिखा है पिता के जीनिते पुत्र पारे शस्त्र को है। अगर पिता बहुत पराक्रमी है तो पिता को सिर्फ अपना पुत्र ही जीत सकता है, ये सर्वशास्त्र का है। ये तो यहाँ लिखा है अगले लाइन। एनीवेज हो सकता निकषा आया था क्या प्रसंग में, याद नहीं है। ओके, अभी श्री राम जी विलाप कर रहे हैं। হরি হরি ক্ষুণ্ণ মন দেখিয়া অদ্ভুত রণ, ভূমিতে বসিয়া রঘুনাথ। মাতৃমৃত্যু সৈন্য ধ্বংস, সরি ভ্রাতৃমৃত্যু সৈন্য ধ্বংস, পরাভূত রঘু বংশ। शोकानले होय अश्रुपा। राम जी का ऐसी अवस्था होगी। इस गायत्री राधिका माता जी साउंड नहीं आ रहा है। अभी भी साउंड नहीं आ रहा है, लॉग आउट करके लॉग इन करना पड़ेगा। साउंड नहीं आ रहा है माता जी। দৈব যদি হয় রাম, সিদ্ধ নহে কোনো কাম। বাম প্রভুজি, আগেরটা বাম। দৈব যদি হয় বাম, সিদ্ধ নহে কোনো কাম। যজ্ঞ হইল সংহার কারণ, তখনই জানিল মন জিনিতে নারী বরণ। যখন পড়িল শত্রুঘ্ন, तभी हमने समझ गया था ये युद्ध हम जीत नहीं पाएंगे जब शत्रुघ्न का मृत्यु हुआ था। दैव यदि হয় বাম, सिद्ध नहे कोनो काम। तो विधि बाम हो गई है, उनका लक्षण मालूम हुआ। हाँ बोलिए गायत्री माता जी।
प्रभु जी दोनों भाई लव कुश क्यों भाग गए? अरे राम जी ऐसे बाण मारा, सब अंधकार हो गया, भाग गया। ओ राम जी बाण मारे तो अंधकार हुआ। হরে কৃষ্ণ বলছি, এই যে ওরা ফিরে গেছিল না, আমার মনে হয় সন্ধ্যা হয়ে গেছিল, মার কাছে যেতে হবে, সেই জন্য তাড়াতাড়ি চলে গেছে। আরে নেই নেই, পলাইলো, দুই ভাই পলাইলো, রাম পান আসে, রামের বানে পেছন থেকে একদম ফটাফট পালিয়েছে। এই শ্লোকে লেখা আছে, তাহার বানেতে গিয়া আপরে আকাশ। মহাক্রোধে রঘুনাথ করেন সন্ধান, দুই শিশু উপরে এরেন মহাবান, নানা অস্ত্র এরেন শ্রীরাম কোপান্বিত, महाव्यस्त लवकुश पलाय त्वरित। कहा माँ के पास जाने के लिए भागा एकदम फुल स्पीड। भगवान ने मारा बाण। लेखक को भी सोच रहे हैं कि अपमानजनक भाषा नहीं लिखनी है, बस वहां से साइड कर। हरे कृष्ण। ओके, तो वही तभी हमको समझ में आना चाहिए, जब ये शत्रुघ्न का ऐसे हुआ था तभी हमको सुदीन कुदीन दुई, क्या ट्यून था भूल गया, कृष्ण तब पुण्य विवाह, सुदीन कुदीन दुई विधातार सृष्टि एबे सेई वीर हनुमान, जे गंध मादन आने कुंभकर्ण जिनी रने लोटाए शिशुर खेबा। वो भी देखो, मैंने पूरा युद्ध में सब मारा गया, कोई अचेतन हो गया, बीच में राम जी विलाप कर रहे हैं। सुग्रीव प्रभृति बले सहाय सागर जले, महायुद्ध कइलो लंकापुरे, हेन जने शिशु मारे अंगद देवेंद्र मरे, एत कराइलो दैव मोरे। कत ब्रह्मवाद कइनु यज्ञ मध्य भस्म दिनु, पातक करिनु कत कत बड़ नाम छिल, दंड मध्य भस्म हइल, पराभव हइल आमा। जे वंशे सगर राजा रघुवीर महातेजा, भगीरथ बेनु महाशय, एनन वंशे जन्मिया ना करी सब वंशेर क्रिया, जिने मोरे मुनिर तन। जिने मोरे, मेरे साथ मैंने जीत लिया ये मुनि का दो शिष्य। मुनि तनय क्या बोलते, शिष्य शिष्य पुत्र। यहाँ लिखा जा रहा है पुत्र की तरह हो गया, वो लोग अपना परिचय नहीं दिया, मैं मुनि का पुत्र हूँ ऐसा बोल दिया। मरिलो जे तीन भाई मित्र वर्ग के हो नाई, फ्रेंड्स भी मर गया, भाई भी मर गया, से सबारे आनिला मोरनी। मरिलो जाहार पति अनाथ हइलो सती, अकीर्ति रहिलो ए भुवने। विधाता निर्दय हुए एत बड़ बाराइए, सर्वनाश करिले को शेषे। एत बड़ बाराइए माने इतना निर्दय हो गया कि इतना कुछ हो गया मेरा। हाय हाय की होइलो वंशे के हो ना था किलो, पृथ्वी पूरिलो अपजस। यस पंकज प्रभु। तो बड़ो बढ़ाई मतलब पहले इतना मान बढ़ाया, बाद में फिर पूरा जमीन पर धूला में गया। मुझे भी ये लगा, लेकिन सर्वनाश करिलो शेष है। यस, ये भी होता। लेकिन इन लोग का भाई मरा नहीं था सबके सब भाई। लेकिन इन लोग का क्या, ये लोग राम के और भाई लोग मरे नहीं थे, लेकिन यहाँ तो लिखा है मर गया, उसीलिए मैंने वो बोला मूर्छित हुए हैं प्रभु जी। तो उन लोग को सैलाइन कौन दे रहा है? माते गण আছে ঘরে, প্রাণ দিবে অনাহারে, শত্রুগণে নাশিবে কপুরী। অযোধ্যা কিষ্কিন্ধা লঙ্কা হইল জীবন সংখ্যা, पतिहीन होइलो सर्वनारी। हाँ, तीनों राज्य का तो एकदम राजा किया। अयोध्या क्योंकि तीन भाई चला रहे थे, किष्किंधा में कौन चला रहे थे, सुग्रीव, और लंका में विभीषण भी गया था क्या इसमें? हाँ हाँ। अच्छा, तीनों गया।
সূর্য বিনা দিক নহে, জল বিনা মৎস্য দেহে, অরাজক পুরীর সংহার। এই সে থাকিল দুঃখ, না দেখি বন্ধুর মুখ, কোথায় রহিল পরিবার। टाइम गाना पूरा करके गाते हैं। বিদরিয়া যায় বুক, না দেখি সীতার মুখ, মজিল যে অযোধ্যার রাজ্য। চারি ভাই এক মাসে, মরিলাম এক দেশে, প্রতিকূল বিধির এ কার্য। দুই শিশু যম সম, নর বলি করি ভ্রম। নর বলি কুম্ভকর্ণ কিংবা দশানন। জাতিস্মর দুইজন করিতে আসিল রণ, পূর্ব বৈরী করিতে শোধন। पूर्व बैरी करिते शोधन माने पूर्व शत्रुता। हम लोग इनको छोड़ के आया, अभी दोनों आकर पूरा मार दिया, ऐसे कुछ माने रिवेंज लेने के लिए। किंबा हाँ बोलिए। कृष्ण प्रभु, ये मतलब वो राम जी बोल रहे हैं कि जैसे वो दो जन था, ये लगता है वापस आ गए, वैसे मतलब सोच रहे हैं क्या? दुई शिशु जमो समो, दोनों शिशु राम और कुंभकर्ण था, उनको वो वापस आके हमसे बदला ले रहे हैं। ये जो दुई है ना, ये एकदम जमराज जैसा है, एकदम नरबली भर रहा है। जैसे कुंभकर्ण और दशानन जैसे एकदम सब लोगों को मारते थे, वैसे ये मेरा ये लव कुश है, बहुत लोगों को मारा। यस इंद्राणी माता जी। জাতিস্বর প্রভুজি বলছেন যে জাতিস্বর হিসেবে হয় কুম্ভকর্ণ আর রাবণ এসছে, না হলে খর আর দূষণ, এই দুজন আমার মানে করে শোধ নিতে এসছে। জাতিস্বর দুইজন রিইনকার্নেশন জাতিস্বর না, করিতে আসিল রণ, पूर्व बैरी करिते शोधन। जैसे मैंने दशानन कुंभकर्ण को मारा, इन लोग भी वापस रीइनकार्नेट करके मेरा पुत्र होकर आया। अगला श्लोक में आया। अच्छा। किंबा से दूषण खर हইয়া ছিল নর, खर दूषण दिया। पूर्वे बैरी करिते संहार, मारिलो सकल जने सुग्रीव श्री विभीषणे। विभीषण भी मर गया। যত সব সুহৃদ আমার, সুহৃদ আছিল যারা, প্রায় গত প্রাণ তারা, আর কারে করিব সংহার। আজি দুই শিশু মারি, কিংবা যে আপনি মরি, তবে ক্ষত্র ধর্ম रक्षा पाए। आज इन दोनों को मारेंगे या मारेंगे, किंबा जे आपन मोरी, तब मेरा क्षत्रिय धर्म रक्षा मिलेगा। जैसे राम जी भगवान बोल, আজি দুই শিশু মারি, সে রক্ত তর্পণ করি, তবে আমি রঘু বংশ হই। যুজিব শিশুর সনে, এই দ্বারা ইনুরনে, নাহি দেখি গতি ইহা বই। এতেক ভাবিয়া মনে শ্রীরাম চলেন রণে, জীবনেতে হইয়া হতাশ। রামায়ণ সুধা ভান্ড, তাহার উত্তর কাণ্ড, গাহিল পণ্ডিত কৃত্তিবা। यस चंदा माता जी। हरे कृष्णा प्रभु जी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजीर बिहारी। राम सिया राम जय जय राम, राम सिया राम जय जय राम। बोलो रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, श्री प्रभुपाद की जय। प्रेमानंदे हरि हरि बोल, हरि हरि बोल।